बीनणी, ए कोई ऊंधा फगड़ा हिकाया मारी छोरी ने, माथे तो धड़ धड़ मेह वरे रियो, ने के चांद देखने एकासनो खोलो, कटने चांद नंगे आई थने एड़ा वरसाद में? थू करे तो करे, मारी छोरी ने क्यों करावे री है? मारे फूल जेड़ी छोरी कितनी वलकी पड़ गई है, किकण ऊभी रही आ पूरी रात? मम्मी, तू क्यों भाभी ने आगा करे री है? मैं मारी मर्जी थी करू री हूँ। थू यूं बता, थने कियो कुण मारी बेटी ने एड़ा हेंग हिकावा री? कुण कियो थने उपछट रे बारे में बतावा री? कोई जरूरत हती? मने ठा कोनी तो कोई? मैं तो हेंग जाणू। बाकी मैं आज दन तक नी कियो कि मारी एड़ी अल्ली सोरी फूल जेड़ी आ किकण करी एकासना, इनु कोई एकासना वेवे? दन वदियोरो ऊभो रहणो पड़े हिनोन करने, वगर पोणी, हैं? रात रा चांद उगे, छठ वे जको 6 घड़ी रात जावे जे उगे, के 12 बजे ने 1 बजे ने घणो वरसाद वरे तो नी उगे पूरी रात। अन वास्ते मैं मारी छोरी ने एड़ा एकासना में नी धकेली के नी करना थू एड़ा, ने थू आई ने अटे एना एकासना रो बतायो, थने हरम नी आई? हुआने ने एड़ी छोरियों ने नी ऊभी राखे ने तो दक देखावे ने एड़ी काया कष्टावे ने, को मतलब एड़ा एकासना हूँ, कोई मिली एड़ा एकासना कीदो? सासू जी, मारी कोई गलती है इनमें? मैं तो सिर्फ यूं कियो बाईसा ने कि आज मारे उपछट रो एकासनो है, ने मैं उपछट रो एकासनो करूं, इनमें कोई कर सकूं मैं? कियो इस तो हूँ। बाई जी तो कियो कि भाभी सा मैं ही करूं, तो मैं कान वास्ते ना दऊं, क्यों कनी आडी दऊं? एकासनो करे री अच्छी बात है, मैं कान वास्ते नटू इन्होंने? थने ध्यान वेणो सीजे नी, लपल छप्पल, लपल छप्पल करे। छोरी रा में कोई जरूरत थी केवा री। अबे आ इतनी को छोरी को एकासनो करी, किकण करी? अबे तू एकासनो कराई दियो, अबे ऊभी किकण रही पूरी रात? देख बारे जाइन देख, वरसाद कितो वरे रियो। अरे बीनणी, थोड़ा घणा तो लक्खण वेणा सीजे थार मी। ए मारी लाडक बाई, थू किकन ऊभी रही एड़ा में? थू यूं कर, एक गिलास गारो दूध पी ले, थोड़ी ताकत आई। मम्मी, मैं ऊभी रह जाऊला, ने तू का नैनकी नैनकी करे री है? मैं अबे कोई नैनी टाबर नी हूँ, 6 महीनों री, मैं एकासनो कर सकूँ। ने दूध नी पीवीजे, थाने कियो नी, अनमें पाणी नी पीवीजे अबे। अबे हिनोन कीदो पसे कोई दूध पाणी नी। अबे चांद जी ने देख, इन्होंने अर्घ दे, ने पछीस मैं भाभी रे हाथे एकासनो खोलूं। भाभी थे रोवो क्यों रिया? मैं मारी मर्जी थी एकासनो कीधो। कोई भी थाने कोई केवे, थे कनी बात हुणनी ही नी। ए तो हेंग बोलते ही रे। इन्होंने तो कट कोई है, हर बात माथे बोलनो ही वेवे। भाभी थे चुप रो। अरे मां बेटा, कटी चक्कर खाई ने नीसी पड़ी। पूरी रात ऊभो नी रेवीजे, वेरी ऊभी पी रेवती। आज तो मेह घणो वरे रियो, वादला घन घोर वियोड़ियो, बिजलियो खड़का खड़क करे री। एक ही तारो कोनी आसमान में। ने अबे किकन चोंद जी दीखी। यूं कर, थोड़ो दूध पी ले। मम्मी, अनमें दूध नी पीवीजे, कितनी वगत कियो ने, मने कोई दूध पीवा री जरूरत नी है, मैं एकदम ठीक हूँ। अबे मैं तो मारे जई ने हू री हूँ, मने आवे री नींद, थाको पसियो पूरो दन रो। मैं तो खेत में घणो काम कीधो, थाको वेग्यो, थोरे चोंद देखना, तारा देखना, देख देख ने हुई जीजो, मैं तो मारे जई ने हू री हूँ। अरे बेटा, यूं कर, मैं थारे एक बढ़िया हिंडो घालू नीमड़ी रे, जको थू हिंडा माथे बेई जा। अरे मारे उपछट रो एकासनो है मम्मी, उपछट में नीचो नी बेवीजे, ऊभो रहणो पड़े। अरे तो नीचे कटे बेवा रो कहूँ री हूँ, मैं तो थने हिंडा माथे बेवा रो कहूँ। हिंडो तो खा सको, झूला माथे बैठ सको, झूल सको, मने ठा है, थोड़ो घणो मैं ही जाणू है। सासू जी, बुरो मानो तो भलो ही मानो, बाकी हिंडा माथे बो न जमी माथे बो बात तो एक ही से। उपछट में ऊभो रेवीजे, बेवणो तो पछे भलो ही जमी माथे ही बो कोनी, पछे हिंडा री कोई जरूरत है? तो थारो बाको बंद ही राख। एक तो मार छोरी कन उपछट रो व्रत कराई दियो, ने वेरे अटे लपल छपल करे री, हिंडा माथे नी बेणो, जमी माथे बैठ जाओ ने यूं बेई जाओ ने। थने कटे मतलब है? थारे बेणो वे तो बे, भले मती बे। मैं मार छोरी ने कहूँ री हूँ बेवाणो, थने तकलीफ कटे वे री है? सासू जी, मैं तो यूं कहूँ के शक्ति तो भगवान देवा वाला है, ने बाई जी तो ऊभा रह जाई, ने थे अनोरो व्रत भंग मती करावो, मती तोड़ावो व्रत। कानी शक्ति, लाण सुबह रो ही कोई नी खादो है, ने अबे वेरे इतनी दूर ऊभी रह री है, ने कितना बजी है माथे, ने अजे तक चौंद निकलियो कोनी है, ने थू वेरे कह के चौंद निकल जाई ने, ओ, शक्ति दई। थाने देनी शक्ति, थारे एकासना करना वे जितना ही कर, मैं तो कहूँ तू तो रोज ही एकासना कर, मोरी धोन वसे आगो। बाकी आज पसे एड़ा दूध का मारी बेटी ने हिकाया है, तो मारती बुरो कोई नी वेला। अरे मारे बेटा, मारी बात मोन, यूं ऊबो नी रेवीजे, अबार पग दुखना आए ने चक्कर खाई ने भमण खाई ने कटी पड़ी है, कटी हाथ रे पग रे माथा रे लागी है तो देण वे जाई। तू यूं कर, मैं एक मोसो ऊबो कर दूं, पण मोसा रे लड़ ने तू थोड़ी झपकी लईजे ने थारे कमर ही पादरी रही, तू होरी ऊबी रही। झूलार तू ना के तो मोसो तो ऊबो हीज राखूं, थने ऊबो हीज रहणो वने सारो लेने, हुणो कोनी है। अरे मम्मी, थारे हुणो है तो तू जाइने हुई जा नी मम्मी। यूं मोसा रो सारो लेने जण को मतलब मोसा रो सारो ले लियो। मैं तो यूं ही ऊबी रह जाऊं। ने वैसे भी मैं इतनी थाकी नी हुई हूँ अजे। मैं तो ऊबी रह जाऊं। चांद जी रो आयो इंतजार करूं अजे, चांद जी उगी, अबे देखजे उगी। ए वेंडी, की स्कूल में पढ़ी थू? बारे देख, वरसाद वरे, विजलियो खमके ने अणमें थाने चांद जी दीखी? सासू जी, वरसाद तो पो बंद वे 10 मिनट मुई, ने वादला आगा पासा वे ने चांद जी रा दर्शन ही पा वई। थे चिंता मत करो, चांद जी देखे रिया के इत्ते जणा वनारो इंतजार करे री है, इत्ती छोरियों ने इत्ती लुगायों ने वाट जोवे री है, वे दर्शन तो दई रे दई। आगो यूं कर, तू एक गिलास पाणी तो पी ले, थारे हिंडा माथे नी बैणो, मोसा माथे नी हुणो, ने भलो ही थारे कोई खाणो पीणो नी, एक गिलास पाणी रो पी ले तू, मने शांति वे न मैं आगे जाइने थोड़ी आडी वऊं, कमर पादरी करूं भाई, कोई कमर दुखणी आई है मारी तो, ने मारे तो अठे ऊबा ऊबा पग ही दुखणा आई गया है। मने तो अबे जाइने थोड़ो आडो वेणो पड़ी। थू पहला पाणी पी ले, जको थोड़ी नींद आवे तो ही होरी आवे मने, नी तो मने तो पूरी रात ही नींद नी आवेला। अरे मम्मी, तू क्यों चिंता करे? तू जाइने हुई जा आराम हूँ। चांद जी ज्यूं ही दीखी, चांद जी रे दर्शन कर, अर्घ दे, पूजा कर, ने मैं ने भाभी एकासनो खोल दो, तू चिंता मत कर, तू जाइने हुई जा। कोई इने भरोसे छोड़ूं थने, इने तो देखो नी, अगी ये थारो कोई हाल कीधो है। लाण मारी छोरी ने, फूल जैड़ी छोरी ने वलकी पाड़ दी। इना कोई भरोसा, आ तो खुद ही भूखी मरी ने थने कटी मारी। अने तो कोई नी, अने तो आदत है, ने थू कटी मोदी पड़ गई तो मारे देण वे जाई एकाएक सोरी। अरे मम्मी, तू क्यों भाभी ने कणेक री तो हुणावे री है? भाभी है, थारी वींदणी है, कोई दुश्मन नी है। मम्मी, तू जाइने हुई जा। भाया, थे भी पूरा दिन रा थाका वियोड़ा वा दुकान रा, थे जाइने हुई जाओ, थे मारी चिंता मत करो, मो दोई एकासनो खोल ने मोय हुई जाओला, थे जाइने हुई जाओ। ठीक है वा, ध्यान राखजे, मैं जाऊँ हूँ रियो, नींद आवे री, मैं थाको जोरदार वियो। बीनणी, छोरी ने टाइम माथे एकासनो खोलाई दीजे ने बरोबर रोटी खवाणजे, ने पछे हुई जीजो दोई। सासू जी, थे चिंता मत करो, थे जाइने हुई जाओ। देखिया भाभी, वरसाद बंद वे गयो। अबे बहुत जल्दी वादला हट ने चांद जी रा दर्शन ही वे जाई। हाँ, अबे तो जल्दी ज चांद जी नंगे आई जाई। मैं फटाफट आकड़ा रो पत्तो ने काचो दूध लेने आऊँ, फटाफट अर्घ दे दो। वादला में कोई ठा कण टाइम रा छुप जाए पासा चांद जी। अरे भाभी, वे देखो चांद जी तो उग गया है, पहला दर्शन कर लो। ओहो, चांद बावजी उग गया। मने तो थोड़ी घणी चिंता वे री थी बाई जी। वा अबे फटाफट दर्शन करो ने एकासनो खोलो। बारिश में चांद जी उगणो भी इतो मुश्किल नी है, जितो मुश्किल थारो वीडियो लाइक करनो है। वीडियो लाइक कर लो, एकदम फ्री है। चैनल ने सब्सक्राइब भी कर दो, ने आगे ती आगे शेयर भी करो।